हो कबे से कह के आई बेरा हो गइल अभी ले आइली लोग ना का जने कब पियो हन जा कम ना बाल बच्चा टें टें करता कौन एकदम मन बिगाड़ अपना खियावी के रहेला नु काजी करे ली जा दो दीदी खिया के दे दिबनु मैं क्या चले के का चले के बाबू कब जब कहियन जब तब नु अभी कैसे कहि खाए के कह गल बड़ी जा ले आइली जा ना का जने कब खियाहन जा को हले बड़ी जा लेकिन ए बेरा ना कहले संझावे कहत रही जाए तो का करे के का करके देखल जब कब आव तरी कब ना का देम रौरा का देवे के बताओ का देले रही जा उनकर सास का हमनी के देले रही कुछो त ना देले रही 100 रुपया तो देले रही ओ का देले रही हमनी को दे दे बोल जाई 1 रुपया पैसा तो अभी नहीं के हम दे देम जाय दी कह देम बाद में आगे पीछे दे दे अभी देखो अभी आइहन जब कहियन जब तुम न जइबू खाए हां यो बते सही है आजकल पैसा देवे जइबू अरे ना जी आजकल के हो जाता ना के दूसरा के खा लेता हम बाड़ू हो कनिया तरी करे थे कनिया बोली रौरा ना दुआर पर ए जखन बो हाय दीदी अरे बो आ तू हो जे बैठू ना चमर बो काजी ए कनी चला जा खाना खा ला तैयारी हो गई बेटा सब उहे त कहत बनन रही गइल हां मल बनाओ ना दिल बिया कनिया तोरे सिकरा बना देले बानी जा खाना जी हां सर सगा बा 12 बजे था अभी सर सगा ने खे तनी लेट हो गल जाना था और तनी लेट कर लेबे आ नहीं ऐसा बात नहीं जानतो कनिया सामान मन पंचम सवेरे के भोज में सवेरे न देल जाला आय हे कनिया के करे में ना तनी लेट हो जाला बियाह शादी में तनी लेट हो खेला जंदू ऐसा बात तो नहीं के भोज पानी में लेट हो खेला आता ना थोड़ी अथी आजकल के तब मार बाकी गैस पर बड़का चूल्हा आ जाता टप दे अच्छा देखा तो नु एगो अपने मोदी जी गैस खाती हमनी के दिक्कत कर हम का करा के का सदा मुंह ना खोलनी गोइठा लकड़ी पे खाना बना जरूरी बा कि कैसे पे बनी कोयला पे गोइठा लकड़ी पे बना का करो बनत रहे हां जा जे कनी चला जा कोयला पे बनत रहे कनी बबुआ बन कहां गल बस बबुआ के लिया जाए खाली अपन जी बुझे खाली बबुआ जी के कह लिखिया जी बुझे ऐसा कनी अपन एकल चल तू सब कुछ खा ली ठीक बा आवत आ बबुआ त हमारा के दे देम कटोरी में नहीं खसल आ ले के जीबू हां हमारा के दे दे चल त यही लगले चले के मुझे लेके आए मैं अपन खाली समझत ना बुझाई होता ना आ कनी चला तब चला उठा आ जाए दे ए कनिया चली नु आ तो जन पीछे से चला चला जल्दी तन चला मोर ही नहीं है देखते बनी न के तरीका हां ई तीनों दे दी कटोरा में अपन अपना के बेरी तले के पहुंचली गमले कौन चीज खियावे के देखते भर तो हमार लहल हम त 4 बजे उठी घरी हो भौजी क देले रहे धरे का ये बबुआ जी ई मैं के का चढ़ल लगा पर बर्तनिया माई देखी कहां अरे बैठा के भी त निकल गइनी आवा तनी पनिया हमरा के धर आई दे दिए दी ना पनिया हमरा के पता नहीं धो हम धो के खाई ना पता ले हो कनिया ले हम ले ना हो का बनल रोटी कर बाबूआ अरे अब जौन में हारू हम बना देलो खो सही बा मुर्गा बाहर में हमरा के ठीक करत रहा ना बना हमारे में का खइबो अरे ना भाई पतल ले अब खाई क्या खाती हो गेल नो आओ कनिया आओ तलवा दी पानी आओ लेके आओ दे दो आओ तन छू दो बस रोज ई ना के जौन चढ़ल बा ओकरा में खियावेला अरे का करे बैठी साथवा खाई कम से कम अरे तन गोनी कनिया कब का दिल तो धक्का ना काहे के ओकरा ऊपर छोड़ दी हमरा के खा ले खियाओ गोला तीन दी उस तरह हां बता चलाई ना मम्मी हां देखा चिन्ह ल है तहर चाची सास लगी हां हां ठीक ना हो तहर ना गोती नहीं लगी हां हमनी के दिया खाली दुइया बगोतिया पट्टीदार बना के हां लगा बा और ई बाटे बाहर काहे तोरा पता नहीं खे का लागो मोरा जी लगम हां तब हो जी अब आके बताएं जे दीदी जी कैसे बनावा हमर कने के चाची जी हां बताएं जा देखै में सुनर बड़ी ना के हाथ हवा से बनाइले हो खबू ना जी हम हाथ से ना ऐसे कहत है ना कि बहुत जोरत भात आवायो घर में अभी न बनल है यही के वजह से रहे तो बाद में सेराइता दे दी कौन ज्यादा कौन बात है दीदी कोनो बात ना कोई पेट में से थोड़े ना सीख के आवेला का हो कनी हमरा घरे 7 गो भौजाई है जा जान जाई रो कहब कि बहुत होत ऐसन हम एगो कप ना धोवत रह दे हो गइल हां
अब 7 गो भौजाई बकबो के नहीं की कहले एक चलते ना एक चलते रुको हो गई चाची जी वो तो नहीं भात खाइब तन दो ना तन चाची के आ सेराई ना दो सेराई तो रहे थोड़ा दस सा दी तेरा तबे दी हां चाची दबा के खो भेल नो लजइए मत कि पतो है ले नहीं तो हां ई मत कह काल दिन ना त दियात के गए नहीं त ना मिलल रहे बहुत ठोकल ना जला कने पतल में फाट जाई आ चल कोनो बात ना पेटे में से ना सिखल हो गए रहे द मम्मी जी कतनो बड़ गलती कर दी ना तब कहीं ना कुछ नहीं की कइले का करी पेटे में से दिखो सीख ओही तरह सीख ले धीरे सब धीरे सीख ले धीरे धीरे समय के अनुसार सब कोई सीख लेवे ला ढल जाला पिछली जी दीदी रोवा ना अरे बीच दो में दो ना गोड़े रोवा खाई ना हां गोली दे दो रोवा गोड़ खाई ना ना हम गोड़ ना खाना हमारा के हड्डी वाला पीसती है देखी हनिया देख कमानो दे दो अरे दे देला कोनो दे दो हड्डी वाला गर्दन हम खाई ना ओकर सीना खाई ना छाती खाई ना कौन खा हमरो के हड्डिया वाला दिहा हो कने गुदा मत दे रोवा गुदा ना खाई ना जा मनता चाची खो भेल नो दरी बाबू हम नहीं खाई ना अरे दादा हम गर्दन बाजार का बाड़ू भौजी गर्दन खाई ना हां गर्दन खाई ना दे दो अजी के खाली कही देले रहनी ए चाची जा जा हई धरी बाबू जी हम हइयो ना खाई ना अच्छा आ दादा हमरा में तो पता ही गिर गइल शुभ हो गइल ना हां पूछेगा भाई नहीं खाई ना रोवा कैसे खाई ना जी दे दे गोड़ा दे दे गोड़ा सीख जेबू सब अपना सास के लेकिन खियाइबू हड्डी वाला कुछ दे दो बस रहे दो हड्डी वाला कुछ रोवा के दे दे ले रास्ता चलाओ पहले तो तनी रोवा ले ले अभी रास्ता दो काहे गर्दन दो पहले अभी नीमन नहीं कोई कमे काल जी अभी सब खाए के बस सांझी खाने बस हरा सादा रहे दा बाकी चाची ए मैं ठीक बनल बा पतो बनल दिया बा। आ छोड़ तू ए चाची वो बड़ी चटक बनल बा कैसे हाथ से बनल बा नीमन बनल बा हम कहबे पहिला बार बनैली जान नहीं हमर भैया बना बनाई सुबह बनल होई ना हां अब पहला बार मन में 7 गो हो जाए के ऊपर रहे के आए ठा खरियो नहीं के हटका ना हमार तो ठीक है तू ले बुआ का कुछ भ गइल के जाने कैसे लोग के ठीक लागत का खराब है बा का बोले बाजी ना ना ठीक बा कह हां बोल लगत के कम बा पहिला वे कवर खैनी ले तो आई मत अब ऊपर से डालाला पे कैसन ले आवा पहले कवर खैनी तो बुझाला के मुंह में बार चलल त घोट गइल देख तारा के जो खाना अच्छा ना देखले होई ना लगा के बनौले रहनी ना जी मम्मी जी हमार बार होइए नहीं के सकल हम बार में चमकीला लगा के बनैले हई चमकीला लगा के बनैले रहू हां बार में ना जाए वाला दिया दे सब मोबाइल में देख के हम हेल्प कर ले भैया कैसे मुर्गा पहिला बना बार चूल्हा पर बनौले बानी जान जाइन जा खाली सी जलो ना कि हमरा गांव हई मुर्गा फूट जाए से छुअलू के देखो त छटक जाता कुल आ जाई धीरे धीरे लागत ना अरे धीरे धीरे आज कन्या लगल ना ना खराब नहीं खाना के तो स्वाद ठीक बा तनी गुदावा कत करता चलो जा कहतनी बिहे कटरो में लइकन खाती आ कटोरा में कहबे ना कोई ना 1 घंटा टाइम जना ला कुरवाई लइका के विदा कर दिया बना के खा पी के चल जैसे हम लड़का का करे संदी कहनी हनु मान ले कि हमू रौरा के कइले पहुंचैले बानी रौ ना बहरी कोई निकलत रहे मोतियो घरी गोतनी और छोटकी छोटकी तो सब जानी के पहुंचा के घर ही आदमी लिया कर कोनो बात ना कने कोनो बात आजकल के देखो कनिया पहले का घर में नहीं खेल के न मांगत नी जी बजे बुझात रहे हम कहां कुछ कहत नहीं हम तो ये न कहत देखो अब तो आदमी पता ले लेता आ लेके सगर खाए लगा तो कहां लाज लिहाज करता बाबा के बेटा कह दियो खाली हमर लगे नहीं होसन खाए चुपचाप रोई ना तो जवन करे के नहीं जैसे उठे वाला ना की हम ई कोनो मतलब ना हो जान जना बुझाई ले एगो त ना रवाही लागत रहे ना करवाही लागत रहे बुझात रहे कि छेरी के अब खाइयो ले लू जा कह दे छेरी के मुंह तला तो कहत ना बढ़िया बनैले रही हम ना खइले रही रौरा खातिर बढ़िया रहे आदमी खातिर बढ़िया रही तब आदमी कही अब ई मत भूला अपन दिन मत भूला तो भात बनैले रह तो ओकरा में उजर जर है ये ढबुआ चलत रहल हटे तब हम खइनी ना कहनी ना नु कि तो हम तो कह देनी जा अब देवे के चलते नु ना को छिप मत काटी आज हां तो चल आई आवत चार बार इसके आ जाओ तो ले आई मैं देवे के चलते ले आवत नहीं हम कहा कह दिन त हमने कि मैं घर के खाई लेगो अंदर के खाई लेगो अंदर बातल रहेला हां कटोरिए में लिया कनी तहरो के अभी टाइम नहीं खे मने हमरा के ना
का हम मार लिहाल के भुला गुनी का सांझिया के अभी तक दिया बबुआ खा ले ना रहलिया के बीच तबे जान जना दी मेरे जाए के अबे होता बीच घरे ले बीच जाए के फुला लेत रही बीच के लेग पीस लेत रही आ ये आदमी के कहाँ का दे नहीं खाए के कहाँ खाना खैलू ना आओ हमर पतो है चार पीस खेली मार सोरे कहले भाई भट लग पतो निमन बिया ना पतो निमन बिया ना ओकर हाथ के खाना निमन बा ये कोने काहे कुछ नर मार के बनैले बिया अच्छा अपन दिन भुला जाता जा काहे कनी हम आज तारीख ले अजी, घर के कोई खाना चाची। खाइते ना कइले हां चली जी हमरा घरे पहुंचा दे जी चल हाँ चलो 1 घंटा में लेके आए 1 घंटा ठीक है नु हाँ आवत नहीं लेके ना जान जे खा के ना खियाला ना तो वो बात को हम धो दी ना ना दिन तो सोची हाँ चलो ठीक बा मारे मारे करे में टाइम ना लगे सिनरी बड़ा बदमाश बाईस खेल करी बताओ ना कौन खा लेती सन लइका वाली तो सन तो हतनी पेके को पीस दे दी हत अब तो घरे जाए तो चचर को पीस लगी हो आय। मम्मी जी का हो कैसन हाला भइल रहले जी दोरिया पे अरे हाला ऊ हड़ी बड़ बरली ही आज धन बरली तो खा के गई नहीं ये तो का कहते हैं खाए बकली सन ढकेला बकली सन चलू ढकेला बकली सन कहती सन तो ठीक ना बन रहल खाना जलू है खाना हम खैनी तो बढ़िया लागल हनी के खराब लागत टाटे केन कैसन है के नियम बाटे कि कोनिया आवे नि सत 1 महीना बाद भोज भात खियावल जाला ई का करबू जौन माने सब कोई खियावेला पियावेला अब खैले बन त खेबे न करब बताव अभी त एथु खाती लड़त रहिसन ले जा कर कटोरा खाती त हमरा कटोरा में तो हाथ रहला रोहू छिप काट के आई रही उनका घर ले आ हे दादा हम आज तक कोई के नहीं शिकायत तो कहले जान में ओकरा खाना बनाए रहल उतर रहल त हता तो उजर उजर ढप गने पिलवा डल रहल जान वही तो सब सुनाई देत रहल हम देखत सुनत रहनी दोरिया मान ल एक एगो लइका 4 गो भाव भेजी त हतन तेरा साइड के मम्मी जी कब आइम के पूछब कब आइम के पूछम अब त बताव कटोरा में हे त 4 गो पीस जैतम न हो कटोरा भरी है ला जाता लाता 6 गो पीस देबू हैं अब हमरा तो बुझाते नहीं के भाई कहते न ना दे पूछू कहीं जी मम्मी जी लेकिन और गोतिया दे दे के न लूर सहूर नहीं खे कोई का करी अपन गोतिए दे से न हार गइल बनी गोतिए दे से ना देबू न त अभी जानत रो दुआरी पर न हल्ला करी हस गांव घर में जाता नहीं कोनी सुन न को पा मुर्गावा मुर्गा बाटे अभी मतलब आधा कराही बाटे बा न जाए द सब खा ले लेबा हाँ तो एक यहाँ के कहनी ना कि शाम के खा लेवे के उहे जा शाम के हमनी के तरह सब्जी सवा गाढ़ा कर दिए हाँ ना करे के बा पागल शाम के हमनी के उतर खा ले जी सब्जी रोटी हतन दे दो कटोरा में उतना ओकरा के दे दो उतना ओकरा के दोनों घर ले जाके पहुंचा दी ना तो हमार मांस बेच दी हसन हाँ जान जे मांस बेचे हमनी के देरी ना लगी खबो कली सन गांव घर में जी का करी ना दही बताव तू ही कातना खिलवाड़ी के कातना पढ़ाई नहीं कातना पढ़ाई नहीं ताकि हमरा देबे के ना पड़ी बाकी उ खिलवाड़ी मानत है सन ना मनली है सन ठीक बाटे जाई कटोरा लेके आई ना हम जाते नहीं निकाल देता जा जा फिर बाकी निकाल देते नहीं लेके चल जाते कैसे नहीं जब लेके आओ पटीदार दे देता नहीं बाकी अबे हलका बिया लागल तो हम देखा से कैसे ठक ठेल डालता नहीं आतना देरी हो गइल लेके ओइली ना लागो त कि हमारे उनका घर जाए के बाड़ू हा जखन बो हां बानी जी आई बैठ ला बाद मने ढार ले ला हम तो सोचनी है कि आइम ना हम तो लेनी है काहे ना हम ऐसा आदमी ना हनी त खा के कोई के ना हम खियाइबो ऐसा आदमी ना हनी जान ना जानतनी अपने खा लो लइका ना खा लो सन तो तनी एथी लागला आ उ में लइका जानतनी आजकल को अपने तेज ताज होता सन मुंह सूंघे लागता रस अरे त हम त कहबे कनी त घरवा भेज त हमर कनिया खिया दे हम कनिया पूछत रहली हां घर आवाज जत सन त लाजे ना कनिया पूछत रहल त के बारे मम्मी जी और कोई के बोला कि खिया दी त कनी ना हम लोग अपने घरे मांगते जा अपने घरे खइहन जाओ हम लोग के ते आदत हटे खिया के मेहना मारे के मेहना में काम बताई बाई चबाई तो ई सोचलू हो तुमकर घर में बात नई के इतना लंगटाऊ कइले रहलू जा 2 पीस मुर्गा खातिया बताई आगे ले देले बनी तबे नु कइले रहनी देले बारू जा कीमत भूला जा त सब्जी ना देले रहलू जा खाली पराई भात दे के छोड़ देले रहलू जा देवे के चलते 10 गो छिप काटी हमरा घरे ले ले हइये खाना जाला कोई के हमरा के कोई आज के बाद देवेलू आज के बाद घूर फेकन बो याद कर लेली है घूर फेकन बो ई दियाद के बात याद रख ले त जितना लंगटा हमरा घरे भइल न पतो के आगे अब हम ही जानता नहीं ओ तरी ना करे के चाही रहुआ जैसे खइले बनी ओ तरी खिया देवे के चाही जब पानी ले दर्द दे दी जत लेवे के चाही ना जला हटे ते ओकर आइल बे ना नोच कनिया त काहे
हम लोग टांग करत नहीं और पहले ले सोचेला कि हमर हाथ ना भवादी बच्चा हमर का हाथ ना खियले बैसन हाथ ना देले बैसन तो हमरो देबे करे के चाही त बेसिए बनवावेला काहे हम बिना दे बनले है जलिए नहीं हो हैं हम तो कहीं लगा लगी खाले से छोड़ा हटाओ सेतिया में का लियो नहीं सेतिया में ना लियो नहीं नु आगे ले देले बन त पीछे ले देता नहीं करी है तू बियाह करी और जैसा के ना हम दुआरी पर लुगा खोल के नचनी हम खाना खाती तो फिर कह दिया का कल रही काहे नाच काहे नाच हाथ ना तना पहले हम देत रही रहुआ हाथ तनी लियल बनी जैसे लियल बनी वैसे ही नु ले इंतजार करो घुर फेंकन खिसा में कहलो कि फेड़ पे कटर लट हमारे घुर फेंकन को नाम हो जान जे हो जा हाल भइल बटे आय हमनी के होतना उतना परोजन में बनाए जा दिला से बचला नु त बिगा जाला लेकिन इनका के खाही पकाही में घट गइल हुए जितना देनी जे तो उतना त ना दिहलु काल लंगटन पन पसरबू इतना देरी हो गइल लेके ओइली ना लागो त कि हमारे उनका घर जाए के मारू हो जखन बो हां बानी जी आई बैठ ला बैग में ढार ले लो हम तो सोचनी है कि आइम ना हम तो लेनी है काहे ना हम ऐसा आदमी ना हनी त खा के कोई के ना हम खियाई वो ऐसा आदमी ना हनी जान ना जानतनी अपने खा लो लइका ना खाला सनु तो तनी एथी लागला आ ऊ में लइका जानतनी आजकल को अपने तेज ताज होता रस मुंह सूंगे लागत रस अरे त हम तो कहबे कनी त घरवा भेज त हमर कनिया खिया दे हम कनिया पूछत रहली हां घर आवाज जे त संत लाजे ना कनिया पूछत रहल त के कहबे मम्मी जी और कोई के बोला कि खिया दी त कनी ना हम लोग अपने घरे मांगते जा अपने घरे खइहन जाओ हम लोग के ते आदत हटे खिया के मेहना मारे के मेहना में काम बताई कोई सोचलू बाई चबाई त ई सोचलू हो त उनकर घरा में बात नई के इतना लंगटाऊ कइले रहलू जा 2 पीस मुर्गा खाती है बताई आगे ले देले बनी तबे नु कइले रहनी ही देले बारू जा की मत भूला जा त सब्जी ना देले रहलू जा खाली पराई भात दे के छोड़ देले रहलू जा देवे के चलते 10 गो छिप काटी हमरा घरे ले ले हइया खाना जाला कोई के हमरा के कोई आज के बाद देवेलू आज के बाद घुर फेंकन बो याद कर लेली ये घुर फेंकन बो ई दियाद के बात याद रख ले त जितना लंगटा हमरा घरे भइल न पतोय के आगे अब हम ही जानता नहीं ओ तरी ना करे के चाही रहुआ जैसे खइले बनी ओ तरी खिया देवे के चाही जब पानी ले दर दे दी जत लेवे के चाही ना जला हटे ते ओकर आइल बे ना नोच कनिया त काहे हम लंगटा करत नहीं और पहले ले सोचेला कि हमर हाथ ना भवादी बच्चा हमर का हाथ ना खियले बैसन हाथ ना देले बैसन त हमरो देबे करे के चाही त बेसिए बनवावेला काहे हम बिना दे बनले है जलिए नहीं हो हैं हम तो कहीं लगा लगी खाले से छोड़ा हटाओ सेतिया में का लियो नहीं सेतिया में ना लियो नहीं नु आगे ले देले बन त पीछे ले देता नहीं करी है तू बियाह करी और जैसा के ना हम दुआरी पर लुगा खोल के नचनी हम खाना खाती तो फिर कह दिया का कल रही काहे नाच हाथ ना तना पहले हम देत रही रहुआ हाथ तनी लियल बनी जैसे लियल बनी वैसे ही नु ले इंतजार करो घुर फेंकन खिसा में कहलो कि फेड़ पे कटर लट हमारे घुर फेंकन को नाम हो जान जे हो जा हाल भइल बटे आय हमनी के होतना उतना परोजन में बनाए जा दिला से बचला नु त बिगा जाला लेकिन इनका के खाही पकाही में घट गइल हो चलो हो तना त मम्मी जी दे दहली जातन एक रख आज ही हई घर में मेरे को देखी है का हो मुर्गा वहां बचल का तो मुर्गा त भे में का घर में रखत तू रोवे न कहत नहीं रख द सांझी के ना रोटी छोड़ बंजी हां जी रोटी पर दोसर बले अंडा बना दो चाहे सब्जी साग सब्जी बनी हां बाचल भाई काम कर हां मंगरुआ बह जो नहीं रहो खाए वो कुरु वो दे चल जाओ धरी तो हम काहे खाती जाई जानते बड़े गोतिया साज के सजा रहना देबू नु तो कहे कि अपना बे चवले बड़ो हमरा बे के पहुंचे मम्मी बिना जी तो कहत रहली कि खियावे के बेरी एगो खियवली जा आ ले जाए के बेरी सब हरिया खोजतड़ी अरे जा कतनो गोतिया ने खिया देबो तो तार छिपे कटी हसई नया नहीं खे हम कतनो ज्यादा हम मंगरुआ के दे हम तो नाकुन धुरबे कर भौजी न लागेली तो लागे तो माने मंगरू भैया बो है नु देखिए आगनी अब काहे कहतनी कि द अब सब कोई घर दे आइए गेल त हम मंगरू बहर दे दी अभी तक देख के नहीं जोखना बखरे रे देख तो ई क्या करबा कि जा दोकरो को दे तू काहे भूला तोकर बियाह में तू भूखे रहले हैं मम्मी जी कहती सन तो तोर बेटा के खियले रहनी हम थरी मम्मी जी छोड़ ना कहे दे जाय दी दे आद भैया दुनिया नी बराबर कर दी मानता नहीं कि ऊ से ले पूछी हन झगड़ुआ बके दे दी कनिया खियावल बड़ बात नहीं खे खिया दे बाकी खनिया खा बाकी ओकर नाम लो बाकी नाम लेबे लायक नहीं नाम ना लिया सनो नाम ना लिया सो गोतिया ने बाकी छुटबो ना करिया झगड़ो होया खूब फिर मोह माया लागे लगी ई नया बात नहीं के
जरूर करम छोड़ लिया रे हमरा के द्वार पे एको करम जाए ना छोड़ ले वो हरदम तोरे में नहीं खे वो हरदम दूसरा में जाए तो लॉन्ग टिंग नाची खाइबो करी या लेयो जाई वो नया सिस्टम नहीं खे अपने के बेरी ठीके बाटे लइका के बर्थडे मनावो तड़ी ना देखो त नहीं जाके कतना खियाई ना ठीक बा अब क्या हमारे के कहत रहनी के कनी चलमुन हम लइका के बर्थडे में हम कनी हम काहे खातिर जाई मम्मी हम कह देनी ती घूर फेकन में ना दुआरे पे कुल्लू का खोल के ना चली तो फिर कह दे जो का कहले रहली का रे कि त आदला के बादला बा हमरा में नाच करबू अरे त बादला का जब ये दिक्कत बा परेशानी बा तब के को बियाह से लगे तब ना पूछल जी हो का खाई के अब रखे के बस सही बात बा जाई देके आई जीरोवा कहता रे जो जी मम्मी जी कनी के उठब तो बर्तन में माजब खिसी आई मत मार हम लागत है सुबह से कोइलू धइलू जा आराम कर हम तन जाता नहीं ओकुल बाटे रखी पता कुल मल झाड़ दू ना जा ठीक है बेटा जा मैं आराम कर ठीक है करती हम कोनी ना मनी किरण सिंह हमने के अपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सब के साथ दी विदाई अगले वीडियो में फिर मिल जाए बाय बाय।